के जब जब वो राजकीय गीत ला कोनो मंच में, कोनो माइक में गाथे, तो मोला, जतका मैं फिल्म करे के बाद मोला जेन दर्शक मन के खुशी मिलथे, ओकर ले कई गुना ज्यादा मोला एती खुशी मिलथे। त अच्छा लगथे बादशाह शब्द अपन बर सुनथंव तो, लेकिन मैं बिल्कुल अपन अंदर में बादशाहियत नहीं रखथंव। मैं बिल्कुल फकीर हंव, मैं हर तरीके से फकीर हंव और एक छोटे से कलाकार हंव। और ये एक रियलिटी शो आने वाला रहिस हे, कौन बनही लखपति, ओकर बारे में थोड़ा दर्शक मन जानना चाहत हे, तो ओकर सेती ये फिल्म से थोड़ा हट के सवाल आपसे करत हंव। क्या बात है, पूरी फैमिली, स्टार फैमिली। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, मोर साथ में हे, जैसे कि देख सकत हो, करण खान जी हे। छत्तीसगढ़ के कोई छोटे मोटे नाम नहीं हे, नाम के मोहताज नहीं हे। अभी ओकर एक अउ फिल्म जेकर मुहूर्त आज होए, जेकर नाम हे बादशाह is back. तो संगवारी हो, नवा फिल्म के शुरुआत होत हे, 2023 में सर के एक अउ फिल्म आवत हे। तो ये एकर मुहूर्त हो चुके हे, अब ये शूटिंग बर जाही यही महीना में। तो का कुछ किरदार हे ये फिल्म में, अउ आप मन ला का कुछ देखे बर मिलही, बादशाह कैसना टाइप के रिप्रेजेंट होत हे ये फिल्म में, तो सब कुछ ला हमन ये इंटरव्यू में बताबो आप मन ला, तो आप मन लगातार बने रहो। सर, सबसे पहले आप मन ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद। सीजी नरेश के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। सर, ये फिल्म के बारे में आप मन बताते हो, आप मन के कैसना किरदार हे, थोड़ा बहुत अगर कुछ बता सकत हो तो, और दर्शक मन ला का कुछ उम्मीद रहिथे आपके जो फिल्म आथे, हर बार आप मन निराश नहीं करो फिल्म बर, तो ये फिल्म में आप का कुछ हे? किरदार तो बिल्कुल नहीं बता सकंव, काबर के किरदार ला देखे बर त फिल्म देखे ला पड़ही, लेकिन अतका जरूर हवय कि दर्शक मन निराश नहीं होही, काबर के जतका मोर पास में फिल्म आथे, मैं सबले पहली प्रयास करथंव कि फिल्म के स्क्रिप्ट के मैं हा बहुत गहन अध्ययन करथंव, बहुत ध्यान से पढ़थंव ओला, और हमेशा ये प्रयास घलो करथंव कि अपन स्क्रिप्ट के माध्यम से मोर जेन दर्शक मन हे, जेन छत्तीसगढ़ी फिल्म प्रेमी मन हे, जेन हमर समाज के रहइया मन हे, ओमन ला कुछ अच्छा संदेश भी दे सकंव मनोरंजन के साथ। त ये मोर हमेशा प्रयास रहिथे, चाहे वो लैला टिप टॉप होवय, बेनाम बादशाह होवय, मंदरा जी होवय, ससुराल होवय, कुरुक्षेत्र होवय, सब में एक मैसेज हे। वैसने ये फिल्म में भी एक बहुत खूबसूरत मैसेज घलो हवय और एंटरटेनमेंट फुल हे। त ऐसे हे। सर, अगर बात करी हमन कुरुक्षेत्र के बारे में, अतका सुग्घर फिल्म रहिस हे, लेकिन वो समय जब फिल्म लगिस हे तो कुछ बातचीत रहिस हे, तो वो समय आप ला कैसे टाइप लगिस कि अतना अच्छा सुग्घर फिल्म हे और वो दर्शक जतना उतना प्यार नहीं दे पाइस, तो का कारण हे? देखो, का होय रहिस हे कि कोविड के एक पीरियड 2 साल के रहिस हे और हमर नवा फिल्म कुरुक्षेत्र रहिस हे, लेकिन साथ में 2 साल से जेन दूसर फिल्म मन रुके रहिस हे, वो जम्मो फिल्म ह लगातार लगिस हे। सिनेमा घर के हमर छत्तीसगढ़ में थोड़ा कमी हे और फिल्म के अधिकता हो गे रहिस हे, तो ये पाए के हर फिल्म ला बहुत लंबा समय सिनेमा घर में मिल नहीं पाइस हे। हमरो डेट बहुत आगे पीछे होइस हे, लेकिन जतका दर्शक मन देखिस हे, अपन मया दुलार दिस हे, फिल्म ह ओटीटी ऐप मोर माटी में घलो हवय। और धीरे धीरे जेन नहीं देखे, वो मन भी देखत हवय। सर, एक रियलिटी शो आने वाला रहिस हे, कौन बनही लखपति, ओकर बारे में थोड़ा दर्शक मन जानना चाहत हे, तो ओकर सेती ये फिल्म से थोड़ा हट के सवाल आपसे करत हंव, वो कब आवत हे, कुछ थोड़ा बता दो। देखो, ओकर बारे में मोला अभी तक के कब आही एकर जानकारी नहीं, अतका जरूर सुने हंव कि जेन हमर निर्माता हवय, जितेंद्र साहू जी, ओकर परिवार में कुछ दिक्कत आए हे, ऐसा कुछ मैं सुने रहे हंव कुछ। तो ओकर चलते मोला लगथे ये लेट होवत हे। लेकिन जब भी होही, मैं अपन सोशल मीडिया के माध्यम से, आप मन के माध्यम से अपन दर्शक मन ला जरूर अपडेट दूहूँ। सर, हमन अभी ये मुहूर्त के कार्यक्रम में देखेन कि आपके दोनों गुड़िया मन ह राजकीय गीत ला गाइस हवय। सर, ये कब से तैयारी करे रहिस हे और कैसे लगत हे एक पिता के तौर पे, ओकर अनुभव आप थोड़ा सा बताते हैं। मोला बहुत गर्व होवत हे और मोर दोनों बेटियां, अनाबिया और अरोश, दो बेटी मन हे, दोनों बहुत अच्छा गाना गाथे, पढ़ाई लिखाई में बहुत तेज हवय, बहुत टैलेंटेड हवय। हर माँ बाप ला अपन लइका मन टैलेंटेड लगथे, लेकिन मोर बेटी हा स्कूल में भी राजकीय गीत ला प्रस्तुत करत रहिथे समय समय मा। और यकीन जानो कि जब जब वो राजकीय गीत ला कोनो मंच में, कोनो माइक में गाथे, तो मोला, जतका मैं फिल्म करे के बाद मोला जेन दर्शक मन के खुशी मिलथे, ओकर ले कई गुना ज्यादा मोला एती खुशी मिलथे। सर, ये फिल्म के जैसे टाइटल हे बादशाह is back, थोड़ा सा एकर बारे में बताते हो, आप मन कतका तैयारी करे हो और जब सब मिलिस आप ला कि ये फिल्म करना हे बादशाह is back, तो कतका एक खुशी होथे कोई फिल्म बर? बादशाह is back. बादशाह, जैसे मैं अभी बोले रहे हूँ मंच में कि मोर नाम ताहिर हे, पब्लिक ह मोला एक नवा नाम दिस करण खान, और करण खान के नाम ला मैं ह आत्मसात लेके आज तक सफर करत हूँ। अब धीरे धीरे पब्लिक मोला बेनाम बादशाह के बाद से लोगन, कई झन मोर चाहने वाला मन सोशल मीडिया में मोला बादशाह भैया ऐसे लिख देथे। तब, लेकिन ये मैं सच बतात हूँ कि निर्माता निर्देशक के दिमाग में ये टाइटल, ये फिल्म, ये स्क्रिप्ट बहुत समय से रहिस हे। कुरुक्षेत्र के पहले से हमर एकर बारे में मीटिंग हो चुके रहिस हे, स्क्रिप्ट के रीडिंग हो चुके रहिस हे। बादशाह मैं अपन आप ला बिल्कुल नहीं मानव, मैं फकीर हूँ। मोर पास मोर अपन कुछ भी नहीं है, दर्शक मन के मया है और मोर नाम जेन है करण खान, वो नाम भी मोर अपन रखे नहीं है, वो भी दर्शक मन मोला दे। जो मया दुलार हाँ, त जेन मया दुलार से मोला मिले है, त अच्छा लगथे बादशाह शब्द अपन बर सुनथव त, लेकिन मैं बिल्कुल अपन अंदर में बादशाहियत नहीं रखता हूँ। मैं बिल्कुल फकीर हूँ, मोर पास, मैं हर तरीके से फकीर हूँ और एक छोटे से कलाकार हूँ। और ये प्यार है, ये सम्मान है, ये जेन दर्शक मन और निर्माता निर्देशक मन मोला देवत है, ओखर बर मैं हाथ जोड़ के सबला धन्यवाद भी देवत हूँ। सर, ये फिल्म में आप बात करी, अपोजिट हीरोइन के बारे बात करी, तो आपके अपोजिट में कौन है? मोर साथ में मुस्कान साहू है और पूजा जी हवय, पूजा साहू भी है। एकर अलावा रिंकू रजा है और लवली है। तो मतलब दो हीरो, दो हीरोइन। हाँ, दो हीरो, दो हीरोइन, ऐसे फिल्म के मैटर है। ठीक है, तो संगवारी हो, ये रिहिस करण खान जी, जेन हा हमन ला बताइस हवय बादशाह is back के बारे में। तो संगवारी हो, इसने खबर बर आप मन बने रहो, देखत रहो सीजी नरेश और सर ला बहुत सारा शुभकामनाएं देत हन हमन। आप मन भी कमेंट्स के माध्यम से जरूर बताहू कि ये फिल्म के टाइटल आप ला कैसे लगिस और ये फिल्म जब भी आप ला सिनेमा हॉल में देखे बर मिलही, आप मन मया दुलार आशीर्वाद दो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। Thank you, धन्यवाद, जय जोहार। सब झन ला जय जोहार संगवारी हो, मैं हवं करण खान। अउ आप मन ला एक बहुत सुघर गोठ बात बताना चाहत हूँ कि अवइया 20 जनवरी के आवत हे मैं हूँ रोमियो गंवई के। लखन जी एखर निर्माता निर्देशक हवय अउ ए फिल्म के जेन हीरो हे गुलशन, बहुत ही सुघर, बहुत ही हैंडसम हीरो हे और साथ में हेमा हे। त अपन मया, अपन दुलार जरूर दुहू। फिल्म के नाम सुरता राखे रहू, मैं हूँ रोमियो गंवई के। जय जोहार, जय छत्तीसगढ़।